अस्सलाम वालेकुम। मां मनसिटी मिठू अरबा वाला रब अलाह रात के ॾींहं सां ॾींहं खे रात सां ढकियाई। अल्लाह रब्बुल आलमीन अल रहमान अल रहीम वॾो फज़ल वारो आहे। अल्लाह रब्बुल आलमीन अल रहमान अल रहीम जो वॾो आहे शान। उन में वीचार करण वारनि लाइ निशानियूं आहिनि। बेशक उन में अकुल वारनि लाइ निशानियूं आहिनि। उन जे निशाननि मां आहे पैदा कयो इंसान। उन तव्हां लाइ जोड़ा जोड़ा पैदा कया दुनिया में पखड़ियल, जीअं तव्हां सुख पिरायो उन सां। उन रखियाई तव्हां में पाण में मोहबत रहमत। बेशक उन में निशानियूं आहिनि। तव्हां जे ज़बानुनि ऐं रंगनि जो ॼाणणु आहे उन जे निशाननि मां। उन जे निशाननि मां आहे राति जो सुम्हणु, सुबुह जो उथणु, ॻोल्हा करणु उन जी फज़ल। ॿुधण वारनि लाइ निशानियूं आहिनि उन्हनि जे निशाननि मां। उन जे निशाननि मां आहे तव्हांखे ॾेखारे थो खेवणे डेॼारींदड़ ऐं आस ॿुधाईंदड़ उन जे निशाननि मां। उन जे निशाननि मां आहे पाणी आसमान तां अकुल वारनि लाइ बेशक निशानियूं आहिनि। दरिया समुंड ते ॿेड़ियूं ॿेड़ा लाचूं जहाज हलनि था आहे उन जे निशाननि मां। करीम करम कर। करीम या अल्लाह आहे इबादत सिर्फ़ तुंहिंजे वास्ते आहे। तूं ई महबूद सारी ख़ल्क़ जो। या रहमान रहीम महिरबान मुंहिंजे मथां महिरबानी मुंहिंजे मथां कर या कुदूस मूंखे ऐबनि लाइ पाक तूं ऐं पाकनि पाक आऊं आहियां ठहियल ख़ाक। मुंहिंजा सभु थियनि कम या जब्बार मुश्किल आसान कर तूं रोज़ीअ में कुशादगी या वहाब उल्फत ॾे मूंखे। या लतीफ़ मुंहिंजे मथां तुंहिंजो पंहिंजो लुत्फ़ कर या ख़बीर मूंखे बाख़बर तूं मूंखे। या गफ़ूर मुंहिंजा गुनाह या तवाब माफ़ कर दौलत ईमान सां माला माल मूंखे। या मुग़नी तूं खुशहाल कर निगहबानी तूं मुंहिंजी। या हफ़ीज़ दूर थी वञे जेको मुश्किल मुंहिंजी। सभिनी खे तूं ई या अल्लाह पाली थो रब फज़ल जी इल्तिजा करियां थो आऊं इज़ बहरे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम थे। या अल्लाह रब या अल्लाह हिकु राति ॾींहं बि दिलि न थिए मलूल कंहिं बि नुक़सान कुझु बि नुक़सान न थिए या मान्य कॾहिं। या अल्लाह या रब या अल्लाह सभु बलाऊं सिर मथां तारी तूं आई। तूं ई महबूद सारी ख़ल्क़ जो। या अल्लाह या रब या अल्लाह ग़ैर जो न थिए मिठूअ ते एहसान कॾहिं। आई तूं ई महबूद सारी ख़ल्क़ जो। या मुजीब अल रहमान अल रहीम मुंहिंजी। या मुजीब अल रहमान अल रहीम दुआ मुंहिंजी क़बूल कर रब।